नंबरी पर नंबरी जाए भगवान राउर उम्र हमरो में से 10 बरिस ले ली हमारा में से तो 10 बरिस ले ली हे लोग मोय उम्र ये रवा ले ली ए लोग के जियल ले आ मुअल ले हमारा कौनो फायदा नहीं है आए हे भाला ए माई त बुढ़ाए पे आसवर हो पनस होई बुढ़ाए पे आसवर हो पनस होई हे रहो मैया के मैया महाराज राव सब हंसे लगता नहीं कोनो बात हंसी मत भोजपुरी भाषावे हमार ऐसन हो कि एक खाली से दू हाली कह देबो तो झगड़ा हो जाए इहे ना केहू पर ताकियो देबो नो तब झगड़ा हो जाए इहे ना केहू पर ताक के हंसियो देबो तो जान जाई हमरे बात बतियाओ दत तने बाबू तो सामान लेके आइल बनी सादा भोजन हो का बाबा सादा भोजन हो का सिंगल रूट तने हमार ना छनिया हमार ना बूढ़ा हो ये हमार बुढ़िया हिया एकदम छोटकी साइज हो कसैलिया थान हो बाल्टी लेके जेबो तब देखी थान भले छोटे छोटे बा लेकिन बाल्टी लेके जेबो तो 5-10 लीटर करी आ हो तो देखत नहीं जे बहबा लेके आइल बड़े आ गमछी हमें लगा के बाप रे बाप परसों दिन नाचत रहत हां लइका लेके भाग गइले गो आ तले लइका लेके भाग गइले अरे लो चूची आई खेदल बाबा परसों दिन नाचत रहे आ जान जे स्टेज रहे तनी ऊंचा खाला आ कस के कूदलस तले चुचिए गिर गइल आ तले एगो लइका लेके चलल भाग आ बाबा खेद रहले बाबा खेद रहले कहले कि काहे खाती चूची दे चल बाबा तेरे भाव लगा चल